तेरे मेरे प्यार का देख, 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 प्यार का सिला। हाँ। पहला तो कुर्ता काढ। क्यों? तू ही खेत में जागा अर ये कुर्ते ने मट्टी में करके ले आऊगा। अरे यार, एक बात बता, मेरा काम जमींदारा, इब जमींदारा में तो माटी लागेगी, इब लत्ते पहरने छोड़ दूं के? लत्ते पहरने क्यों छोड़ दे? घरां पहर ले, बाहर भीतर जावे रिश्तेदारी में जिद पहर ले, पर कम ते कम देखिए, काम में तो मत ना खराब करो कपड़े। बेबे ठीक कहण लाग रही है, जिस कपड़ा ने पहर लियोगे नी, काढो ए कोनी कई दिन। कमाल होगी भाई, दो दो बीरबानी आ रही हैं, लेकिन लत्ते नहीं धोए जांदे इन पे। मैं धो लूंगा अपने ने, लेकिन खेत में तो पहर के जाण दियो। हम नू ना कहते कि लत्ते बाहर पे धोवे कोनी, पर कहने का मतलब यो है कि एक आधा लत्ता इसा भी होना चाहिए ना कि माणस बाहर भीतर भी पहर के चल्या जा। थम एक मेरी बात समझने की कोशिश नहीं कर रही। मेरे साल में 365 दिनां में तै 360 दिन खेत में बीते हैं। मैं साल में सिर्फ चार ए पांच दिन बाहर जाया करूं। तो नू बताऊं, 360 दिनां में मैले सड़े हुए लत्ते पहरूंगा तो लोग के कहेंगे? एक बात बता। मैले क्यों पहरोगे आप? क्यों पहरोगे मैले? तो और कौन से पहर के जाऊं? वा 200 वाली बुरशट है और यो 200 वाला लोअर है, इसके ऊपर कुर्ता पहरा था मैं, थोड़ा अच्छा लगेगा। फिर के सांग बना रखे है? इसके नीचे पजामा ही पहर लिया रे, कम से कम सुथरा तो लग रे। यार, पजामा काम ना देवा धोळा खेत में, वो थोड़ा मैला होगा, कुर्ता लेकिन फिर भी ठीक लगेगा। हाँ। ठीक सै, माननी तो है कोनी थमने किसी की, करनी अपने मन की है। और देख, सिवाई कितनी दे आवे और फिटिंग है कोनी इसकी। के बाबा सा बन गया हो? बाबा की बात कोन्या, म्हारा गाम में वो मैं ले रहा था, वो भी पहर रहा था इसे तरीके तै, फिर सेम कॉपी फिर सिमवा दी। एमएलए बना था यो पहर के। तो यार, बना नहीं गया तो कम से कम फीलिंग तो ले इसका। हाँ, ये मैं चलता रहूंगा और मैं सोचूंगा, लोग नू देखेंगे, ले भाई, जा हाँ, एमएलए यो भी। सही है, उसका घाट भी कोनी, दो दो लुगाई ले रहे हैं। सही बात। देख, लुगाई वाली बात या है, तू तो है लव और या अरेंज, ठीक है? तो दोनुआं ने मैं अपने साथ रखूंगा, दोनुआं में कोई फर्क नहीं आने दूं, ठीक है? और फर्क आया तो बताओ। ना, ना तो आया और ना आवे। चलो, तो मैं एक बार खेत का चक्कर ला आऊं, कौन सी थारे में चालना तो बताओ। ना, ना, मेरा बस की बात कोनी खेत में जाना। तो घर आए ठीक सै। हाँ, घर का काम बन जाए नी, वो ही बहुत सै। बाकी यार, एक बात तो होनी चाहिए, एक तो घर आली उरे घर न रह जा रे, खेत आली खेत में रह जा, तो इन होता खेत में तू चल के। फिर न्यू करो, तीसरी और लियाओ, वा खेत का कर लेगी। ना, ना, या बात तो कदे सपने में ना लेइए, अर ना मेरी सोच। नू कहा करें, खेत का काम चलता हो जी, खेत आली तो खेत में रहना चाहिए। ये तू चाल मेरी गेल्या। अच्छा। या पाछै आई है बेचारी, तू पहला आयोड़ी है। किमे काम है तो चाल पड़ूंगी, नू क्यों रैली कढवावे? काम कुम की कोई बात कोनी है, खेत का चौगरदे को चक्कर लाके आना है। और लाल सूट पहर लिए, लाल दुपट्टे ने देख के ना खेती जो है ना नू जगमगाती हो जाए है। ठीक है, मैं घर का काम कर लूंगी, तू चली जा। मार या ड्रेस चेंज है, बाहर खड़्या हूँ मैं। धोया धा ही जमा ए कोन करे। बाबू, इसका के करण लाग रहा तू? अरे इन्हें धो लिए कर कोई, माटी कितनी लाग रही, कितनी तैयारी कर दी बे? बाबू, एक बार खेत में चक्कर मार के आऊं। अरे खेत में तो मैं जा आया, इब आया ही सूं, खेत में के लिया होगा बता? तो थमने नू बेरा है कि एक बार खेत में चक्कर नहीं मार के आऊं ना तो मेरा जी कोना लागे। तू आज खेत ना रहण दे। अर उस चौधरी का फोन आया था कि छोटनी बहू ने मिला ल्या भाई तू। बाबू, यो रोज तीसरे दिन झोला जो उठा के जावां ना, यो अच्छा काम कोनी होंदा। एक महीना होया गई नहीं इसने, फिर चली जाएगी आगे सी। देख भाई, मेरा काम था बताना, करना न करना वो तेरा काम सै, क्यूकर रिश्तेदारी निभाणी तने। बाबू देख, थम नू नाराज हो गए तो अच्छी बात सै कोनी, फिर तो मैं मिलवा ही ल्याऊं इसने। मिलवा ल्या, दोनों काम हो जाएंगे। उड़े शहर में के जागा ने, जांदे आड़ी उस खाद बीज आला का भी हिसाब कर आइए। खाद बीज आले के ऑनलाइन गेर देंगे ना। अरे एक धोरे बैठ के हिसाब करवाओ, कोई कलम आगे पाछे हो रही हो, सारी तसल्ली हो जा। ये ऑनलाइन आले इसे सिस्टम चाल पड़े भाई, घर ही बैठे सारे काम काढ लियो तम तो। हाँ तो फिर के बात होगी, हो के झूठ बोल लगा, नू किन्नू पर्ची मंगवा ले। हाँ। भाई मेरे से समझ तै बाहर, हमने तो लठा का बेरा कोनी, म्हारी टेम में तो फोन थे कोनी। चलो तो कोई दिक्कत कोनी है, फिर मैं उनको जाऊंगा ना, तो बाबू 2 किले तार भी ले आऊंगा मैं। ये थम रात ने उड़ै खेत में रुखाली करी जाओ, जाड्डे में ना दिक्कत हो जाएगी। खर्चा देख के कर लिए करे, इब तारां के पीछे लगा हुआ, बाबू का के बिगड़ा है बताओ, इसा ए घर ही सोया, इसा ए खेत में सोया। बाबू ओड़े के सोण दे हुए, किलकी मारी जा चौगरदे, पड़ोसी आ गए, आ गए, फिर भाजी जाओ। अरे सोण आली के बात सै, बूढ़ा आदमी ना इतनी नींद आए करे, आड़ै घर ही सोऊं जिद भी आधी रात तो मैं बैठ के काटूं। बाबू, थमने खेत में सोना है ना, तो कोई बात कोनी, सुते भी रहियो और रुखाली भी हो जाएगी, लेकिन तार तो ना ल्याणे पड़ेंगे। ये थम ही है ना, इतना कोठड़ा में तै लिकड़ के आओ नी उड़ै तक, इतना तो रोज 1 किला पार कर जाए हैं। भाई, तेरी सलाह सै, ज्यूकर करा न्यू कर ली। देख, सोऊं तो गामा खेत में, पूरा घर ही तो मैं नहीं सोचूं। होका बण जा, जिद भी खुड़का होगा, बेकाम तम ही परेशान होगे, जाग आ जाएगी, नींद उचट जाएगी। होका तन्नै बेरा मैं बार बार भरूं, उड़ै खेत में किसे की रोक टोक कोनी। आड़ै भी किमे दिक्कत कोनी होंदी बाबू, किमे शोर शराबा कोनी होंदा। अर बड्डे न्यू कह्या करैं, घर के ताला होया करैं, थम बैठे हो ना, सारी बातां की सलाह मिल जाए हमनै, नहीं तो बाळक बुद्धि में किमे करी जाओ, चाहे कोई टोकणिया कोनी। अरे ठीक सै, एक बार या ज्यादा सर्दी हो रही ना, इतणे घर ही सो जावां, फिर देख खेत में ही जाया करां। चल मैं उनतै बात करूं फिर। कर ले। जा आवां आज। छोरा भी कौड़ा तो मानना ही कोनी, आपकी चलाई जा सै। बता तारां नै के हो रहा था? ए डट डट, किते हरे भरे तोते, कित हो रहा आज तू? ए, के हो रहा है? घेर में गई थी, डांगरां नै पाणी पिया के आई। आज क्यूं राजी राजी लागे है, नया सूट गाड़ के कित जागी? के बात, म्हारै तो लोग ब्याह नै मुकदमा कहण लाग गए। लतड़े तो पहर रही होंगी बैरण, के जुल्म हो गया? ए ब्याह नै मुकदमा ना कहते। हाँ हाँ बेबे, राजी क्यों ना हो, जिस आदमी कै दो दो लुगाई आ रही हो, वा तो और घणी राजी होगी। बेबे, मालिक की दया तै बहुत बढ़िया जिंदगी कट रही है। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, हे परमात्मा, जिसे म्हारे दिन सुख के जा रहे हैं ना, इसे मालिक सबके जावें। बेरा है जीजी, कितनी खुश सै। आंख्यां देखी गोबर खाण लाग रही है तू। एक बात बताऊं, सब क्यां में बंटवारा हो जाया करे, पर खसम में आज ताईं मन्नै इसी लुगाई देखी नी जिसी तू है। एक बात बता, मैं खुश रही, मेरा लोग खुश रहा, अर जो दूसरी ब्याही आ रही वा खुश रही, अर म्हारा तो इस बात का कती भी द्वेष कोनी बावली। बेबे रवेगी खुश, क्योंकि या लोक दिखाई खुशी है, जो अंदर की खुशी है ना, उसका मन्नै बेरा है। कोई लुगाई हो, दूसरी लुगाई नै गेल्यां देखेगी ना अपणे लोग के, उसके भीतरले में आग लाग गई लागे। बेबे, हम बहुत खुश हैं, अर म्हारी चिंता तू ना करे, म्हारा घर है, हम देख लें हमने किस हिसाब से चलाना है। बेबे, मैं तो बस तेरा दुख दर्द बांटना चाहूँ थी। अक तू लोक दिखाऊ खुश है, अक तेरे भीतरले में कोई दर्द भी है, पर तू अपने मुंह ते कह है अक मैं तो बहुत राजी हूँ। हाँ, मैं खुश हूँ, अर इसे ढाल मालिक आगे भी उन्हें खुश रख। ठीक? कर ले बेबे काम, है? ठीक है। अपने दुख तै दुखी कोनी दुनिया, दूसरे सुख तै दुखी है। किमे भी ना बताई इसने ते, ना या आटा में आई। जा परी, देखूंगी कितनी क उड़ेगी, दूसरी नै लूंगी पिंजरे में। टेम पे कोई काम कोनी करे। ले बाबू, मैं गेर आऊंगी, ना हटावा इसने पीछे ने। ए, इसा गेर और न, तो यो न्यू डांगरां का खुरां में कोनी कटे रे। तो घर में मैं एक हूँ के, वा भी होगी ममता, उसने कह दियो। मैं तो दोनुआं नै कह कह छिक लिया, कोई कोनी संभाला उरे टेम पे आएगी। हाँ, के जाणो, काम करदियां नै तो जोर पड़े सबने। सारे न्यू सोचे जा, चंपा कर लेगी जाणो। तो इब गोबर भी मैं गेरूंगा के? यो टाल तो दिया, गेर के तो तमने आना पड़ेगा। फिर किसने कही है बाबू, तू आगे गोबर हटा दे। जितना जोर या बात बताण पर लगा रख्या है, इतना जोर लगाओ और न तो यो काम बन जा रे। हाँ, नी तो ताम ए करो, मैं तो किमे करदी ए कोन्या। यो लाग रह्या, मैं तो थारी बाट देख के लग गया सूं। ठीक सै बाबू, यो काम करके राजी है नी तो घाल के भी गेर आइए। अच्छा, यो छोड़्या, थारा जी में हो ने जिद गेर लियो। ना। तो और काम घणे सैं, खेत में बिक जाऊंगा। खेत में क्यां नै जावे, लुगाई आणे कर लियो काम। रे के करूं तो भुंडा लागे था यो पड़्या। मेरी बात सुन बाबू, बाबू, डांगर क्यों नी नी रे तने, गोबर का लाग गया। देख किस तरियां खूंटे पड़ाण लाग रही है। ए ठीक सै, अणका कह रह्या भी मैं मिलाई दूंगा, ताम ए ना करियो किमे। बाबू किमे ना करे, ठीक सै नी, बिक जा आड़े तै, ना दिमाग खराब करया करो मेरा। दिमाग के थारे में सै, दिमाग हो तो काम भाज्या चाल रहा आगे आगे थारे। अच्छा, बेरा नी तांसला कड़ै फूक राख्या है, सारा काम मैं कर लियो। वो भी मन्ने कहे जावे, बाबू भी मन्ने कहेगा, जण कोई इस घर में फालतू हूँ मैं। और बड़ी नै कोई ना कहवे, चाहे काम करो चाहे ना करो। ये तो काढ़ के और क्यां में लगाणा पड़ेगा, ये जड़ खराब होण लगी इसकी तो। इसका हाथ मार मार के टाइम पास कर ले। क्या हो गया? अरे हो गया के यार, एक बात बता मेरे ती तू, इसका मैं पानी भी घाल सके है, सुक्का में हाथ मारण लग गई, यो बेचारा पानी बिना तरसण लग रहा है। यो देख, नहीं बना यो इतना बड़ा हो जांदा, उरे की उरे खड़्या है। उरे की उरे के खड़्या है, तने बेरा है अच्छा भला, ठंड इतनी हो रही है, भले भले माणस सुकड़ जे, यो तो एलोवेरा है। एक बात बताऊं के तने, जो यो पत्ता मुरड़ रहा है ना, हाँ। यो सारा न्यू मुरड़ रहा था। इब जो परसों बारिश हुई ना, उस बारिश तै यो कच्चा हो गया। तो उस बारिश ने इतना काम करे, जो इसमें रोज नहर का पानी पड़ेगा, तो यो के असर करेगा? जाडन माने कोनी। मैं न्यू सोचूं थी इसकी बाल्टी टूट गई, दूसरी बाल्टी बनावा इसने। मन्ने तेरे ते एक बात करनी ममता। बोलो फिर, के बात है? अपना जो गांव की फिरनी है ना, उसका जो लाल डोरा है, वो थोड़ा और आगे तक बढ़ा दिया। अच्छा। और वो बढ़ाणा में जो आपां गोबर गेर के आए ना, हाँ। उस प्लाट की रजिस्ट्री होगी। चलो, बहुत अच्छी बात है या तो। तो उसके रुपये भर के आणे हैं, आज शाम नै जो करूँगा फार्म आवेदन कर देंगे। हाँ। भाई जिस जिसके प्लाट हैं जितने हैं, वो पटवारी तै फीता मरवा के नै, और वो गज लिखवा के नै, और वो जिसका नाम करवाणा है ना, उसके आधार कार्ड वगैरह दे दियो, तो तेरे नाम करवा द्यां फिर। किसी बावली बात करो हो, मेरे नाम कराने की कोई जरूरत कोनी, थम चंपा के नाम करा दियो। यार चंपा तो छोटी है, के बात होगी तो? फिर जिदे तो कहूँ हूँ, वा छोटी है, कोई बात कोनी, उसके नाम करवा, उसके नाम करवा, मेरे नाम करवा, एक ही बात सै। देख, पहली इस घर की लक्ष्मी तू है, तो कोई भी काम होगा नी, मेरा फर्ज है तेरे तै पूछण का। या बात उसने कह रखी है कि मन्नै तू चाहिए, मन्नै किसे प्रॉपर्टी, किसे बात तै किमे लेणा देणा नहीं है। तो याही तो मैं कहूँ हूँ, कोई बात कोनी, वा भी इस घर की बहू है, तो वा भी इस घर की लक्ष्मी है, ठीक है? तम उसका नाम करवा दो, मन्नै कोई एतराज कोनी, ठीक सै? चलो कोई दिक्कत कोनी है, बेरा है, वो तो एडा बड़ा प्लाट लेवां ना तो 6-7 लाख रुपया का मिलै, अर इब तो 1000 रुपये भरने हैं सारे अपणा नाम। बस ठीक सै, यो काम तो सही हो गया। चंपा नै पूछ लियो, उसका आधार कार्ड और वो कड़ै है, वा आज है घेर में तै, घेर कान जा रही है वा। हाँ, जब भी तो नीचे वाले कुआड़ सारे खुले पड़े हैं यार, तू भी ऊपर आके बैठ गई, कुत्ते लिकड़न बड़े। ना, इतने तो मैं ढाल का आई थी, पर कुत्तड़ां नै खोल दी हूँ धक्का मार के। तन्नै बेरा ये राक्षस हैं, कुत्ते थोड़ी हैं। चलो कोई बात नहीं, चलो फिर नीचे चल लेंगे। और आजा। लागी के फुर्सत है? मैं तो आड़े जा रही थी घेर कान्या। अरे यो आड़े की तो है, पहले तो नू बता, यो आड़े कौन सी जगह है? बता मन्नै। फिर छोह में क्या था वो? अरे आधा घंटा हो गया मन्नै उरे बैठी नै। तो डांगरां का कोनी देखणा पड़ै के, घेर कान्या जा रही थी, बताण लाग रही हूँ मैं। डांगरां का कोनी देखणा पड़ै, वो कोनी करणा पड़ै, तेरे चुगली चाटे पूरे हो जदे ना। आहा, मन्नै किसके आगे चुगली कर दी? अब बेकार लुगाई, देख कुकर बोलण लाग रही है। आदमी की इज्जत है ना, लुगाई के सहारा होया करे। मेरे गेल पटवारी आ रहा था, उरे बैठ की और बिना चा पाणी पिए घर तै लिकड़ गया, करवा दी बेइज्जती। फिर तू बना ले है, अक सब के मेरे सर पे मंड राख्या है। चा भी मैं बना दूं, घेर का भी मैं कर लूं, घर का भी मैं कर लूं, और फिर इल्जाम और लावैं, अक चुगली करती हांडै है। सै मन्नै मरण की ही फुर्सत। फुर्सत ना, तू कड़ै नहीं बाहर जागी पहाड़ तोड़ के आंदी। मन्नै तेरा सारा बेरा है, कड़ै कड़ै तेरे ठिकाणे सै। और नू सुन लिए लुगाई, तेरी खैर नहीं होगी अगर मन्नै किसे का उलाहना आ गया तो। आहो, मैं किसे नै के की लंका में आग ला के आंती, सारी हाण मेरे सर होया रहोगा। मारूंगा ये, फालतू बोली है तो। चा बना दे एक घूंट। पर छोह में क्या तो, प्यार तै कह ले। कह रखी है प्यार तै, आगे तो मन्नै बता के जाओगी, घर तै बाहर लिकड़ेगी तो। री आड़ै बेइज्जती और करवा दी खामखा। तावली बना के ल्या बैठक में। ल्याऊं हूँ। ए चंपा, डट। के हो गया? मैं तो तन्ने देखूं थी, गोड़ पर दिखे। आज लगता मन्नै देखी कोनी। ए देखी तो सै, घर आऊं तो बात नै बेरा कोन्या के ममता सर हो जा है। क्यों सर हो जाए? इसी बात क्यों कहवै तू? बावली, तन्नै ना बेरा, नू बता कित आई है? मैं ताई ओर जा रही थी। ताई ओर के करण जा रही थी? बुला ली थी उसने। अच्छा। एक दो सूट ल्या रखे थे, उन्हें देख के जाइए किसे से। के बात है, एक बात बता, इस सूट का तै टाइम में जा लिया, यो सूट भी पहरे हांडै है तू, के बात नया ना ल्याई है? टेम कद जा लिया बेबे, ये तो आजकल वाले सूट है। ए, तू बालक सै, और नरी है तेरे में बालक बुद्धि, तन्नै ना बेरा, ये जाल झटके पहला पहरा करते, इब ते ये चाल रहे हैं ऑर्गेन्जा सिल्क के, ये मंगावा, और ये तेरे तो संदूक में तै दिए होंगे ममता नै काढ़ के, के बेरा कद के आए और चीथड़े हैं ये, नए मंगा ले। काढ़्या तो संदूक में ही था। अच्छा, रिवाज जा रही है इनकी। और मैं तो घरां लोअर टी शर्ट पहरया करदी, मन्नै तो सूटां का बारे में बेरा ही कोनी, जिसा वा देवै मैं सिमवा लियो। ए बावली, या तो बात सै, वा देवै है और तू सिमावै है। तू इसा कर नै, तू दे और वा सिमावै। सारी चाबी काबू करे बैठी है वा। तेरे हाथ पल्ले के है यो घर का धंधा? बेबे। भैंस, डांगरां का, नून नून आणा जाणा, बाहर भीतर के काम, और ना तेरे पल्ले किमे कोई जमीन जायदाद सै? ना, मन्नै के जरूरत है, बड़ी सै वा मेरे तै, घर बार तो वाए संभालेगी। आग संभालेगी वाए, तू दूसर का आ रही है और छोटी है, समझ गई? जुकर तेरे ईब लात लाग रही है ना, मन माने काल नू ए लात मार दे, तन्नै काढ़ दे घर तै, तेरे किमे अल्ला पल्ला तो होणा चाहिए, तू अपणा पेट पाल ले, गुजारा कर ले, कित धक्के खाती हांडेगी? अच्छा, के करना चाहिए मन्नै? के करना चाहिए, इतना मैं बताऊंगी। वा तेरी नरी बुराई करे थी, काम कोना करती, तड़के 9 बजे उठे है। अच्छा, और 9 बजे तो वा उठे, मेरा नाम किस तरह ले दिया उसने? ले थी, अर नू बोली, बोले, बेरा नी के खुआया है इसने बेकार ने, डांड सै आते, मेरा लोग काबू कर लिया, आगी अड़े। अच्छा। और मेरे बारे में इतनी बात चल रही है, मन्नै बेरा भी कोनी। ये तेरे बारे में तो बेरा नी के के कह है, के या तो सही सी ठाई गिरी, नू कोई भाज के आया करे के, ब्याह कराया करे के, ब्याह थे आदमी फंसा लिया, शर्म कोनी आई इसने। अच्छा, ये बात है नी, तो इब्बे ले, जांदे पूछूंगी उसने। ए, इबे ना पूछिए तू, तू ये पूछेगी तो हो जाएगा बवाल, तेरे फिर अल्ले पल्ले किमे ना लागैं, तन्ने काढ और देंगे घर तै। तो फिर के करूं? तू किमे इसा काम कर, तेरे अल्ले पल्ले भी सब किमे हो जाए और तेरी जगह वा घर तै लिकड़े। अच्छा। हाँ। ठीक सै, आगी मेरे समझ में, मन्ने के करना चाहिए। मैं तो पागल थी, वो काम के पीछे भाज रही थी। और काम करे कोई बड़ाई ना दे, मन्ने तो ना तू मेरी छोटी भाणजी सी है, ज्यां तै समझाऊं हूँ। हाँ बेबे। हाँ। अड़ोस पड़ोस में मैं तेरे ही गेले बोलूं, और कौन बताओगा मन्ने? और सुन, किसे आगे मेरा नाम ना लिए, ना नू कह्या कि ना अड़ोस पड़ोस में सांग करवा दिया है, अपना कुणबे का काम है फिर भी। ठीक है बेबे, तू चिंता ना करे, तेरा नाम नहीं आओगा किते। हाँ। ठीक सै, चालूं। जा बेबे, अपना घर काबू कर जा। कही थी ना, चिड़िया कै दिन पिंजरा सजाओगी, इसी आग लाई है, धुम्मा उठता दिखेगा। इनमें किमे ना पावे, ये उसके धरेड़े के रखड़ा पाऊंगी। इनमें कोनी है तो नुआ कोड़ा के वो नक्शे बनवाए उड़े इस प्लाट की रुआली पे के लिया था। ये न्यारे हैं। हाँ, इन कागजां ने ठाए हांडे जाइयो, हैं? क्या हो गया? तो मेरे भी नाम होने चाहिए, सारा किमे तू ही लेवेगी के? तेरा नाम हो रहा प्रदीप, और के चाहिए? घणी स्याणी ना बने, जाणू मैं तने, जिसी नीत है तेरी। के हो रहा किमे, ढंग से बात कर लेना है, तो ठीक, सुन हमने। तो ठीक ही कहने लग रही हूँ, सारे घर में चौधर चलावे या, किमे लेन देन करेगी, वा या करेगी, मैं काम करे जाऊँ, ना करूँ इस घर की मैं। काम करने क्या हाथ मांगा गया तेरा, हैं? मेरा हाथ नहीं लगा देगा, ठीक से नहीं। के करन लाग रहे हो? इस खातर मेरे ऊपर हाथ उठावा तू? क्या है? तेरे तो बड्डी है नहीं। फिर बड्डी है तो पूजा करूँ इसकी मैं? मेरी बात में कोन बोले तू मेरी साइड। अरे किमे बातचीत हो, जिदे तो तेरी ओड़ी बोलूं, आंत लागी टाटने। मैं तो कितनी अच्छी बात कर लियूं, मेरी माने तो कोनी, बात मानेगा तो सारी इसकी। तेरा ना इसे मरूंगा मैं मुंह पको, कदे घणी स्याणी बनदी हो नहीं। क्या खातर है? क्यों मारेगा? अक्सर तो बोलूंगी, मन्ने मेरा हक चाहिए। तो तेरा हक तन्ने मिलण लाग रहा है, और क्या करेगी तू? कद मिलण लाग रहा? सारा किमे तो नाम या करवाण लाग रही है, मैं क्या करूंगी? ए, मन्ने के नाम करवा लिया, के बढ़ गया तेरे में? ना, मेरे में तो किमे कोनी बढ़ रहा। पहले समझ में आ जाती नी मेरे बात, तो क्या नहीं रोला हुआ था? ए, कोई बात कोनी, तू ही आराम से बैठ के बतला ले मेरी बेबे, क्यों लोगां ने तमाशे दिखावे है? हाँ, हाँ, सूधी छिपकली, जाणू तो ना मैं। तेरा है ना, मैं इसे मरूंगा मुंह पर, कोई बड्डा बड़े, और तू एक मैं गदड़ देनी भेजेगी। अच्छा, बड़ा बकवास करने की जरूरत कोनी, ठीक से नी, न्यारा हो जा इससे, मेरे गेले रहेगा तू। के है? हाँ, के करो? हैं? मारो क्या तो हो? तू तो रहनी दे बीच में, खप्पर भरनी, बेकार रांड। तो बैठ जा, पागल हो रहे हो के? मार नी तू मेरे, बताऊं तन्ने मैं। भीतर मर ले। भीतर मर ले। की बात के है? मन्ने बात तो बता दे कम से कम। अच्छा, बात भी तन्ने मैं बताऊं? इब लग बात का बेरा कोनी पाट्या तन्ने? मेरे किमे समझ में ना आ रही बेबे, जो भी बात है तो खुल के बता दे चंपा। के बता दे, काली नागण है, बैठी है सारे ऊपर हक लेके ने। नाम होना चाहिए मेरा, ठीक से नी, इसका प्लाट नाम नहीं कर देगा। ले, प्लाट का रोना है इसके, कोई बात कोनी, इस पर कागज लेकर ना बड़ो कने और करवा दे इसका नाम, और रोला मत रख। क्या खातर बढ़वाना है? मेरा नाम करवाऊंगा या तो नहीं करा, क्यों नहीं किस्सों की भी। ठीक से, या तो तड़का म्हारी बुआ बन जाएगी अड़े। तो के बात होगी, छोटी है फिर भी, टब्बर है, कोई बात कोनी, होगी छो में, जा समझा ले। ना, कोन समझाऊं मैं, जा। कोनी करा करे, सुनो तो। हद होगी। चंपा। बाबू। हाँ? मैं नू कहूँ थी, आज घर में थोड़ी सी तू तू मैं मैं सी होगी। तू तू मैं मैं अपना घर ही क्या खातर है? क्या खातर के हो गई चंपा के और थार बेटा की होगी थी, कोई बात ना लेके। अर बेरा नहीं चंपा के, के बुत में बढ़ रही है, वा ले अर नू कहे, बोले, "मन्ने तो हिस्सा चाहिए, मन्ने तो हिस्सा चाहिए।" हिस्सा चाहिए? रोला इतना बध रहा घर यार था, मन्ने ये बताओ सो कड़ा हुआ, भला उसने रुक्का मारे। बाबू, मेरे बुलाए तो कोना था, मैं बोल लो। चंपा ए, ए बेटी चंपा। हाँ बाबू। के बात होगी, के रोला हो रहा है थारा? रोला मैं क्यों कर रही हूँ? इसने करवा रखा है। मैंने तो न्यू कही थी, मेरा नाम होना चाहिए किमे प्लाट रहे, जमीन रहे, कुछ तो हो, जिसका सहारा मैं भी न्यू कह सकूं, मेरा जमीन नाम है। ये बेटी तन्ने चाहिए, वो सब किमे मिलेगा, बता क्या की जरूरत है? जो भी जमीन प्लाट थारा बेटा का नाम है नी, उसमें भी मन्ने हिस्सा चाहिए। बेटी, यो ख्याल तेरे मन में तो ई बात है, मेरे मन में तो उसी दिन आ गया था जिस दिन थारी लव मैरिज हुई थी ना, उसते दो दिन पाछे शहर आला प्लाट तेरे नाम करवा दिया था मैं। और तेरा यकीन नहीं हो तो चाल तहसील में तसल्ली करवा दी तेरे। अरे बाबू, वो नया वाला प्लाट की बात थी ना, वो भी प्लाट चंपा के नाम करवावा थे। थारा बेटा इसे की बाट में खड़ा था, आज आपका आधार कार्ड और दे दे, हर किमे डॉक्यूमेंट्स थे, हर बण जे अर बात, या बेरा नी क्यूकर जमा सिंगा माटे ठाई आई, रोला और हो गया। बेटी, कोई बात मन में हो ने, तो वा पूछे करे सै घरी, न्यू कोनी उसने रोला करके खड़्या हो जा। अर तन्ने या बात कही कण सै, तेरे मन में क्यूकर आई? बाबू, वा रिया कहवै थी, न्यू बोली, तू तो न्यू भाज के घर में बड़ रही है, तड़कै नै तन्ने घर तै काढ देंगे, बता तेरा के नाम सै? तो मन्ने डरदी नै न्यू सोच्या, जे तम घर तै काढ दोगे, किमे तो मेरा नाम होगा तो जिसके सहारा रह जूंगी मैं। तन्ने बेरा है, उसने तो मेरे तै भी घणी पट्टी पढ़ाई थी, पर मन्ने तो उसकी मानेड़ी एक भी ना करी। क्यों? मन्ने अपना घर दिखे था। अच्छा। तो इसी कोई बात थी बावली, तू मन्ने मुंह फोड़ के कह देंदी कि जीजी या बात सै। अर यो तो मन्ने पहला ही कहो था, बोला ममता तेरे नाम करवा दी, फिर भी मन्ने इसतै या बात कही, मखा ना, छोटी के नाम करवा दे। दूसरा की सीख नहीं मान्या करे हैं। तू न्यू बता उसका के बिगड़्या, जूत बाजे अपने घरी। अरे अपने आप पे भरोसा होना चाहिए। उसकी मान के बता, तू थारे घरी रोला करण लाग रही, ये तेरी अच्छी बात सै? तन्ने मेरे पे यकीन कोन था के? तू उसकी मानै है, कुण है वा? अरे वो ठीक सै, फालतू ना बोले तू। वा तो लंबड़ कदे की कटी है, तीन बार तो भाज ली वा। अरे तू सुनो के। क्यों किसे का जिक्र करे करे सै? तेरा भी दिमाग गरम रह सै, तू थोड़ा नरमाई तै बोल रे, समझावै तो क्यां रोला हो घरी। तो बाबू, या कहना भी तो देखे ना किस आदमी का मानना है। बाबू, इनकी गलती कोनी, सारी गलती मेरी है। गलती क्यां तै कोनी, गलती तो है ही इनकी भी। बाबू, हाथ ठाया है इनने भी। मारे करे सै के, तन्ने न्यू बेरा सै, लुगाई कै मार दी, भीत कै मार दी। बाबू, मेरे तै गलती हो रही है, मन्ने इतना नहीं बोलना चाहिए था, मैं उसके बहकावे में आ गई, मन्ने माफ कर दियो। ठीक सै तो। कोई बात कोनी, सब ठीक हो गया। या कर दी हमने माफ भाई, म्हारा परिवार हो गया उल्टा एक। तो भाई, यो जो चैनल है अपना, यो नया चैनल है, इस चैनल ने जरूर सब्सक्राइब करया करो और भाई वीडियो ने कर दियो शेयर और अपना आशीर्वाद बना दियो। और किस कलाकार ने कितना बढ़िया काम कर रखे हैं, जाड्डा में इतनी सर्दी में घर छोड़ छोड़ के आ रहे हैं और जी जान लगा के न अपना काम करया, तो कमेंट भी कर दियो भाई, ताकि सारयां का उत्साह होवे। और चैनल ने फिर कह रहा हूँ दोबारा से, थारा सपोर्ट की जरूरत है। यो काला जो बटन है ना बराबर में सब्सक्राइबर वाला, यो दबा दो यार, और पाड़ दो धूम। हाँ, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।